जकी बोले श्री आई मात की, बोले निर्मला पीर जी महाराज की, बोले बख्तावन महाराज की। ओ सिया राम, सिया राम, सिया राम। छोटी सी आजीवन कथा है। श्री बख्तावन जी महाराज, आयस पीर, ठिकाणा सारण, जिला पाली, मारवाड़ दक्षिण। और बापजी ने, मैं निर्मला पीर जी ने, म्हारा गुरुदेव ने शीश नमाऊं और छोटी सी वार्ता सुणाऊं आपने, बड़ा ध्यान से सुणे आप। आद भवानी वास करो मेरे पट के ताला खोल, जिभिया पे वासा करो माँ शुद्ध शब्द मुख बोल। नाथ निर्मला पीर ने अर्ज करूं कर जोड़, बालक पर कृपा करो, मेहर करो भरपूर। गांव जोजावर माई अंजीरी ढाणी कहीजे। ए गांव जोजावर माई अंजीरी ढाणी कहीजे। पाली जिला माई गांव रो नाम कहीजे। पाली जिला माई गांव रो नाम कहीजे। अरे वाह। देवासी कुळ मायने जन्म हुयो कीजो। माता प्यारी देवी है, पिता बिंजाराम खटोणा कुळ रा वासी। पिता बिंजाराम खटोणा कुळ रा वासी। ऐसो पुत्र जन्मियो, वो घणो प्रकाश। चैत सुदी पूनम रो दिनड़ो, छायो चंवर पीर जी ने शीश झुकाऊं। छायो चंवर पीर जी ने शीश झुकाऊं। बख्तावन महाराज आपरी कथा सुणाऊं। बख्तावन महाराज आपरी कथा सुणाऊं जी। सुणे सभा चित लाए भगतो जी री साची महिमा रे। ओ, ओ, ओ। बोले भगतवर भगवान की। देखिए भाई, गांव जोजावर माय अंजीरी ढाणी कहीजे, जिला पाली में मारवाड़ तहसील और छोटो सो अंजी ढाणी है, आ जोजावर आगे। गांव जोजावर माय अंजीरी ढाणी कहीजे, देवासी कुल मायने जन्म हो एक जोर। माता प्यारी देवी है जी, पिताजी बिंजाराम खटोणा कुल रा वासी। तो बाप जी रो जन्म हुयो है, तो कई तो घर में बहुत खुशियां छाई है। और जन्म होतो ही माता जी लाड लडावे और आगे कई बात बने देखो। चैत सुदी पूनम, ओ शुभ दिन, ओ शुभ घड़ी, ओ शुभ वार, वार रविवार, 26 अप्रैल 1964 में बापजी रो जन्म हुयो है। और कई तो माता जी लाड लडावे और कई बात बणे, देखो। अरे लाड लडावे माता मावड़ी, ओ माता मावड़ी जी। ए लाड लडावे माता मावड़ी, ओ माता मावड़ी रे। कर कर मन में जोश। अरे दिन घड़ी दिन उगियो जी, दिन उगियो रे। सखिया मंगल अरे खुशियां छाई रे म्हारे आंगणे, वो म्हारे आंगणे रे। मेहर करी भोलेनाथ। अरे खुशियां रे छाई म्हारे आंगणे, वो म्हारे आंगणे रे। मेहर करी रे भोलेनाथ। एक तक हुआ दाता आपरी, ओ दाता आपरी रे। भगता मने म्हारा। अरे कथा कहूँ भगता, अरे कथा कहूँ दाता आपरी रे जी। राम जी। अरे कथा कहूँ दाता आपरी। भगत और भगवान की। बोले निर्मला पीर जी महाराज की, आई मात की। कई माता जी लाड लडावे, कई बात बणे देखो। आओ मनोज भाई आओ। लाड लडावे माता मावड़ी, कर कर मन में जोश। माँ ने बहुत खुशी हुई है कि दिन घड़ी दिन भाग जो आज हमारे बच्चों हुयो है। लाड लडावे माता मावड़ी, कर कर मन में हर्ष। दिन घड़ी दिन उगियो जो आया म्हारे द्वार। आ खुशियां छाई, आ चौफेर खुशी छाई है और मेहर करी भोलेनाथ। बोले भोलेनाथ की। तो बाप जी रो जन्म और लाड और लडावे, लेकिन बचपन में बाप जी रे भाई राम धुन लागोड़ी, भाई गोपाल धुन लागी। लाड लडाता लडाता बाप जी बड़ा हुआ है, लेकिन बचपन ही बाप जी ने भक्ति भाव और ईश्वरी माला फेरनी बहुत प्यारी लागती। तो बाप जी देखो, भक्त लोग लिखे, मन लागो मेरो राम से और नी आवे दाय। भगति करने कारणे तो घर बार छूट जाय। जद भगवान रे नाम में जब ध्यान लागे और कोई दाय नी आवे और कोई पसंद नी आवे। केवे, भाग लिखी मिटे नहीं और लिखे विधाता लेख। जो भाग्य में जो लिख दिया है वे भगवान कोई नहीं मिटा सके। भाग लिखी मिटे नहीं और लिखे विधाता लेख, और मिल जाए गुरु मेर तो लगे लेख पर मेख। एड़ी कृपा वेवे तो कृपा वेवे। तो कई बात बणे देखो। भक्ति करता करता बापजी अंजीरी ढाणी छोड़, जोजावर छोड़ और कई तो सारणे में आवे और कई बात बणे देखो। अरे अणजी री ढाणी छोड़ गांव सारण में आवे। ए अणजी री ढाणी छोड़ गांव सारण में आवे। अरे उम्र भई अब 20-20 में ध्यान लगावे। उम्र भई अब 20-20 में ध्यान लगावे। प्रतापवन गुरु भेटिया, अरे लीना सिर पर हाथ। मेर करो गुरुदाता मां पर, अब ले लो चरणा माई, आपरे शरणे आयो। ले लो चरणा माई, आपरे शरणे आयो। सुणे सभा चितलाई भगतो जी री, साची महिमा जी। अरे सुनिया रोग कट जाए पीर जी री साची महिमा। अरे सुनिया कष्ट मिट जाए भक्तो जी री साची महिमा जी। जय बोलो निर्मला पीर जी महाराज की, भोलेनाथ जी महाराज की। 20 साल की उम्र में बापजी सांडिया चरावता, देवासी कुल में तो काम है। और सांडिया चराता चराता बापजी रे भक्ति में जीव लागो, राम धुन लागी। 20 साल की उम्र में बापजी गांव जो अणजी री जो ढाणी, जो जोजा रो गांव छोड़ और सारण में आया है। अणजी री ढाणी छोड़ गांव सारण में आवे। उम्र भई अब 20-20 में ध्यान लगावे। उम्र में कई भगवान में माला फेरे। आप प्रतापवन गुरु भेटिया और आया शरणा माय। हे गुरुदेव, मने तो बे आपरी शरणे ले लो और मारे सिर पे हाथ रखो। तो बापजी कई तो हाथ रखिया है और कई बापजी ने शिष्य बनाया है। और आगे बात लिखे देखो। सतगुरु बाण बावियो, मारे हो कलेजे पार। लागत ही भव मिट गया, अब खुलिया मोक्ष का द्वार। सतगुरु बाण वाव्यो और मारे हो कलेजे तीर। लागत ही भव मिट गया, अब खुलिया मोक्ष का द्वार। बापजी सिर माथे हाथ रखतो हुयो और प्रकाश हो गयो। बापजी री सेवा करे, हरि गुण गावे और केवे, क्या गंगा क्या गोमती बदरी गया प्रयाग। जब गुरु महाराज मिल जाए तो गुरु महाराज चरण में चारों धाम है। तो बापजी सेवा करता सारण में, तो गुरु महाराज री आज्ञा पाई, तो कई तो गोरम घाट फुलाद कने है, बापजी बठे सांडिया चरावे और हरि गुण गावे और कई संतों रा दर्शन करे। आपने सुणाऊं देखो। अरे मोटो गोरम घाट पहाड़ में होंडिया चरावे। अरे मोटो गोरम घाट पहाड़ में सोंडिया चरावे। अरे माला लीनी हाथ संतों ने शीश नवावे। माला लीनी हाथ संतों ने शीश नवावे। मेर करो गुरु दाता, दो भक्ति वरदान। जन्म जन्म रो दास बणूं, सेवा करूं कर जोड़ी, संतों ने शीश नवावे। सेवा करूं करी जोड़ी संतों नी शीश नमाऊं। बखतावन महाराज आपरी महिमा गाऊं। बखतावन महाराज आपरी महिमा गाऊं। सुणे सभा चित लाए बात जी। सुणे सभा चित लाए दाता री साची महिमा। के सुणिया रोग कट जाए धीर जी री साची महिमा। सुणिया रोग कट जाए दाता री साची महिमा जी। जय हो। भगत और भगवान की। जो फुलाद कने है, मोटो गोरम घाट, घाट में सांडिया चरावे, माळा लीनी हाथ संतों नी शीश नवावे। एक हाथ में बाबजी री माळा और वो गोरम घाट धोरम घाट है। कई तो सांडिया चरावे, कई भक्ति करे और बड़ा बड़ा संत ऋषि मुनि मिले। मोटो गोरम घाट, घाट में सांडिया चरावे, माळा लीनी हाथ संतों नी शीश नवावे। मेहर करो गुरु दाता मां पर, दो भक्ति वरदान। बापजी बख्तो जी महाराज के है, आप तो मने अगर देणी चाहो तो मोटो भक्ति रो वरदान दे दो, मारे और कोई नी चीजे। तो कई तो संत महात्मा भगवान शीश और बड़ी मेहरबानी करे और बापजी री जो भक्ति रो प्रकाश और छायो है। तो भक्ति देखो भाई, भक्ति करे मालूम है, ज्यों भक्ति करे ज्यों प्रकाश है, उजाळो दिन दिन, दिन दिन बढ़तो जा रियो, बढ़तो जा रियो। लिखे, सारण गांव में 12 वर्ष बापजी तपस्या सेवा कीधी है, 12 वर्ष भक्ति कीधी और तपस्या कीधी है। भक्ति कीनी बड़े भाव से, ले साचो उपदेश। गांव सारण रे मायने 12 वर्ष हो जाय। गांव सारण में बापजी 12 साल आप भक्ति तपस्या कीनी है। और उन बाद में देखो, कई तो बापजी वठू 12 साल तपस्या कर और सारण ऊं बापजी शेखावास गांव है, कई तो शेखावास आवे और कई बात बने देखो। अरे भाई म्हारा चाल्या चाल्या बख्तावनी महाराज जी, कोई बख्तावनी महाराज जी, गांव शेखावास आविया। अरे भाई म्हारा चाल्या चाल्या बख्तावनी महाराज जी, कोई बख्तावनी महाराज जी, गांव शेखावास आविया। भाई परचो दीनो निर्मल पीर महाराज जी, कोई निर्मल पीर महाराज जी, छतरी ने शीश नवाविया। पीर जी रा भाई महाराज, भाई महाराज राजा वो उदय सिंह परचो पाविया। के तोने पारी लगावी दूं। बोलो भगत और भगवान की। तो कई बापजी बख्तामन जी महाराज सारण 12 साल तपस्या कर और शेखावास आया है। भाई महाराज चाल्या चाल्या बख्तामन महाराज गांव शेखावास आविया। अरे जठे परचो दीनो निर्मला पीर महाराज जोधपुर दरबार राजा उदय सिंह जी ने आप बापजी निर्मला पीर जी जठे परचो दियो वठे पधारिया है और आवे और छत्री ने शीश नवावे और बापजी रे मन में वैराग उत्पन्न हो गयो। तो कई तो बापजी भेरू सूरी जो कानोजी रो किया करां, बापजी नाथूमन जी महाराज रे हाथूं कानोजी रो लियो है और वैराग्य पद सुबह शाम दिन दोपहर असली आप निर्मला पीर जी महाराज री भक्ति करे, माला फेरे और आज ही बापजी मौजूद है। सारण ठिकाणा में लाखों यात्री आवे, लाखों शीश नवावे बापजी रा शिष्य। और आयस पीर जी महाराज री महिमा तो बहुत बड़ी भारी है। जद लिखे, चांद सूरज की मुद्रा पहिनी और धरण भस्म जलधारा है। नांदी बिंदी सिंगी आकाशी अलख गुरांजी का बाला है। चांद सूरज की मुद्रा पहनी, धरण भस्म जल ये प्याला है, नांदी बिंदी सिंगी आकाशी अलख गुरांजी का बाला है। तो बापजी कानां में कुंडल फेरे, कानन कुंडल भेटिया और सतगुरु कीनी बड़ी मेर। सूर्य चंद्र जग गए, जाग्या भाग्य हजार। चांद सूरज जग गए, जाग्या भाग्य हमार। बोलो निर्मला पीर जी महाराज की, भगत और भगवान की। बोलो निर्मला पीर महाराज की जय हो। तो काई बापजी गांव शेखावास आया, आया आया बख्तामन महाराज गांव शेखावास आया। और वो कुछ समय बाद में कई तो बापजी शेखावास गांव में भक्ति करे, माला फेरे और सपने में आप निर्मला पीर जी आ और कई बापजी ने आदेश देवे और कई बात बनी देखो। अरे सपनो आयो आधी रात पीर जी ने बात बतावे। ए सपनो आयो आधी रात पीर जी बात बतावे। सुन लो म्हारी बात, बात में ध्यान लगावे। सुन लो म्हारी बात, बात में ध्यान लगावे। संगावतों री ढाणी जई तो भक्ति करो भरपूर। गाँव गाँव में भक्ति जगाजो, करजो भक्ति जोर पीर जी ने शीश नवाऊं। करजो भक्ति जोर पीर जी ने शीश झुकाऊं। बख्तामन महाराज आपरी महिमा गाऊं। बख्तामन महाराज आपरी महिमा गाऊं जी। जय हो। बोलो निर्मला पीर महाराज की। भोलेनाथ जी महाराज की, भोले बख्तावन जी महाराज की। सपनो आयो आधी रात, पीरजी बात बतावे, बापजी बख्तावन जी महाराज हुता और आधी रात रा सपनो आयो और सपने में निर्मला पीरजी महाराज बात बतावे, केवे, हे भाई बख्ता उठ और एक म्हारी बात लगा, बात सुन। सपनो आयो आधी रात, पीरजी बात बतावे, सुन लो म्हारी बात, बात में ध्यान लगाओ हे भाई, थोड़ी सी बात में ध्यान लगाओ। संगावतों री ढाणी जाइजो, भक्ति करो भरपूर। जो कंटारिया गांव रे पास में देवासों री छोटी ढाणी है, उणने संगावतों री ढाणी किया करे। तो कांई आप बख्तावन जी महाराज बापजी री बात मान, सपने में आया और सपने में बात मान आज्ञा ले और कांई बख्तावन जी महाराज वठूं सुबह सुबह आ गांव सिखावा सूं निकले है और कांई बात बणी देखो आगे। बापजी ने अपने हर एक भक्तों ने जगावणा है और भक्तों ने गुरु मंत्र देणो है, गुरु आदेश देणो है और बड़े भक्ति करावणी, बड़ा भाव, वो थारो काम भाई। तो कांई बख्तावन जी महाराज आप सिखावा सूं निकले और कांई उण संगावतों री ढाणी में आए और कांई बात बणी देखो। सपने मांई आविया आया निर्मल पीर, देवास्यों री ढाणी जाणा, जाणा उठ परभात। ए भाई, बापजी बख्तावन जी महाराज ने केवे, निर्मला पीर जी महाराज, थने सुबह उठ परभात देवासों री संगावतों री ढाणी जाणा है और हर भक्तों ने जगावणा है। तो कांई बात बणी देखो। ए बख्तावन महाराज गांव ढाणी में आया। ए बख्तावन महाराज गांव ढाणी में आया। माळा लीनी हाथ निर्मला पीर मनाया। माळा लीनी हाथ निर्मला पीर मनाया। दीनो आसन बिछाई निर्मला पीर मनाया। दियो आसन ढाळ निर्मला पीर मनाया। 12 वर्ष तपस्या कीनी, कीनी झोपड़ी मांय। माळा रे परितप सूं, माळा रे परितप सूं परचो छायो और बापजी ने शीश नमाऊं। परचो छायो तो और पीरजी ने शीश नमाऊं। बख्तावन महाराज आपरी महिमा गाऊं। बख्ता जी महाराज आपरी महिमा गाऊं जी। जय हो। वाह भाई वाह। भोलेनाथ जी महाराज की, भोले बख्तावन जी महाराज की। तो कांई बापजी सपने में आवे और कांई बापजी हाथ में कमंडल और कांई वठूं गांव सिखावा सूं निकलिया है। बख्तावन महाराज गांव ढाणी में आया, माळा लीनी हाथ निर्मला पीर मनाया। दियो आसन ढाळ निर्मला पीर मनाया। गांव ढाणी में आ और ढाणी रे पास में बापजी एक कुटिया डाल दी, झोपड़ी, और उण झोपड़ी में बापजी माळा फेरे निर्मला पीर, जय निर्मला पीर, जय निर्मला पीर। बापजी ने माळा फेरता, फेरता, फेरता 12 साल हो गया बापजी ने। 12 वर्ष बापजी तपस्या कीनी है, तो बापजी रो परचो चारूं ओर। भाई चंदन री खुशबू कदी छुपे? ज्यूं चंदन टाइप बापजी री खुशबू फैलती गी, ज्यूं भक्त लोग आता गया। तो बापजी मन में विचार कीधो, भाई अठे कीं नी कीं तो अठे छोटो मोटो एक मंदिर वे जाए तो ठीक है। तो निर्मला पीर जी महाराज जी छतरी बणावे और रामचंद्र जी रो मंदिर बणावे और बहुत ही बड़ा पुष्कर ऊं कई संत महात्मा ने बुलावे और भंडारा करे और कांई बात बणी देखो। की। अब बापजी भक्ति करता करता संगावत री ढाणी में कई तो मन में सोच्यो और कई आप निर्मला पीर जी महाराज री मेहर भई और कई तो बापजी बठे मंदिर बणावे और कई बात बणी देखो। भक्तो जी मन सोचियो, सोची गहरी बात। मंदिर बणाऊं श्री राम रो, दो मने आदेश। बापजी मन में सोचता सोचता आप निर्मला पीर जी बापजी ने याद करे, हे प्रभु, अठे छोटो मोटो मंदिर रामचंद्र जी रो वे जाए तो केड़ी बात बणे। तो कई तो बापजी मंदिर बणायो और आजू बाजू गांव में खूब सारा लोग आया और कई तो भक्त लोग चंदा कर और मंदिर बणायो और कई भाई बात बणे देखो। ओ मंदिर ही बणायो, यज्ञ करायो जी, ओ मंदिर ही बणायो, यज्ञ करायो जी, राम लखन सीता मात रो, राम लखन सीता मात रो। वाह भाई भैरवनाथ स्वामी, क्या कहना है। मंदिर बणायो, यज्ञ करायो, मंदिर बणायो, यज्ञ करायो, राम लखन सीता मात रो, राम लखन सीता मात रो। ओ जी वारी वारी वारी, वीर तपधारी ओ, वारी वारी वारी, वीर तपधारी ओ, जग में ज्योति जागे आपरी, पीरा जग में ज्योति जागे आपरी। संत बुलाया। बापजी कई तो पुष्कर ऊं संत महात्मा ने बुलावे, आगती पागती जो भी संत था सब ने याद करे। ओ संती बुलाया, भंडारा करवाया, ओ संती बुलाया, भंडारा कराया रे, गांव ढाणी रे मायने, गांव ढाणी रे वो मायने। वारी वारी वारी, वारी वारी वारी, पीर तपधारी नी, वारी वारी, पीर तपधारी नी, जग में ज्योत जागे आपरी, पीरा, जग में ज्योति जागे आपरी। पुष्कर से साधु पधार्या हो, पुष्कर से संत बुलाया हो, मेळो भरायो मथे जोर रो, मेळो भरायो मथे जोर रो। वारी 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 ओ, वारी वारी वारी, पीर तपधारी ने जग में ज्योति। पीरा जग में ज्योति जागे आपरी। साचा मन सूं जो कोई सिमरे वो, साचा मन सूं जो कोई सिमरे वो, पार करे वो पली मायने, फिर पार करे वो पली मायने। भगतो जी री, ओ भगतो जी री, साची महिमा वो, इण कलयुग री रे मायने, पीरा इण कलयुग रे वो मायने। जद लिखे, अरे भगता जी ने धावे, ओ निर्मला पीर ने धावे जारा, दुख मिट जावे, ओ निर्मला पीर ने धावे जारा, दुख मिट जावे, ओ सारण री धरती रा मोटा पीर जी, सारण री धरती रा मोटा पीर जी। अरे भगता मन जिने धावे जारा, दुख मिट जावे वो, सारण री धरती रा मोटा पीर जी, सारण री धरती रा मोटा पीर जी। और शिवरात्रि रो मेळो लागे भारी ओ, माँ शिवरात्रि रो मेळो लागे भारी ओ, गांव ढाणी रे वो मायने, पीरा गांव ढाणी रे वो मायने। ओ भगता मन जिने धावे जारा, अरे दुख मिट जावे वो, अरे सारण री धरती रा मोटा पीर जी, सारण री धरती रा मोटा पीर जी। भोलेनाथ जी महाराज की। तो कांई बापजी, गांव ढाणी में मंदिर बणायो है, मंदिर बणायो, यज्ञ करायो और गांव ढाणी रे मांय आ संगावती ढाणी में रामचंद्र जी, लक्ष्मण जी, सीता माई और निर्मला पीर जी महाराज जी छतरी आज भी मौजूद है। बापजी, बहुत ही सुहानो मंदिर बणा और भंडारो, यज्ञ, होम, हवन और आजू बाजू गांव वाळों ने सबों ने बड़ा भंडारो कीधो बापजी, सबों ने जिमा। बड़ा बड़ा संत पधारिया पुष्कर ऊं, बड़ा बड़ा ऋषि मुनि पधारिया और बड़े धूमधाम रे साथ में मंदिर प्राण प्रतिष्ठा हुई। अब बापजी मन में सोच्यो, संत है, संत महात्मा, उन्होंने भक्ति पकावणी। तो संगावती ढाणी में भक्ति पका और बापजी मन में विचार कीधो और आगे कई बात बणी। देखो, माळा है, माळा फेरता फेरता बापजी रे मांयने मन में विचार करे और केवे, अब मैं पाछो जोजावर जाऊं और जोजावर में जा और कांई बापजी बठे बाबा रामदेव जी महाराज रो मंदिर बणावे और कांई बात बणे। देखो, तपधारी महापुरुष है, उन्होंने तप अच्छो लागे और कोई बात अच्छी नहीं लागे। तो लिखे, एक संत महात्मा साखी लिखी और साखी में केवे, माला में गुण बहुत है, सदा फेरते माला। ऊंच जन्म आगे मिले, कहे शास्त्र और संत। ऊंच जन्म आगे मिले, कहे शास्त्र और संत। कहे शास्त्र और संत, झूठ मत जाणो कोई। मिटे जन्म का झगड़ा, साख मान लो सोई। रामधन हंस साची कहे, खुले भरम का ताला। सुबह शाम फेरते रहो, ए है उत्तम माला। तो बापजी माला दिन रात सुबह शाम जय निर्मला पीर, जय निर्मला पीर, जय निर्मला पीर। माला फेरता फेरता संगावती ढाणी हूँ जोजारा आवे और कई बात बणी देखो। ए गुरुजी चाल्या चाल्या बगतावनी महाराजी, कोई बगतावनी महाराजी, गावे तो चावरिया भिया। गुरुजी ओ, गुरुजी चाल्या चाल्या बगतावनी महाराजी, कोई बगतावनी महाराजी, गावजो चावरिया भिया। भाई मंदिर यो बणायो रामा पीर रो। भाई मंदिर यो बणायो महाराजी कोई, भाई म्हारा मंदिर यो बणायो महाराजी, बाबा रामदेव जी रो। भाई म्हारा झूला झूले द्वारिका रो नाथी, कोई द्वारिका रो नाथी। ओ तो सुगणा बाई रो बीरी, सुगणा बाई रो बीरी, सूरत अति सोबीरी। भाई म्हारा धामो धामो निर्मला पीर महाराजी, निर्मला पीर महाराजी, भगतों ने पारी लगा दीजो। भाई मैं कथा वो कहूँ मैं, आ कथा श्री श्री 1008 श्री आयुष पीर श्री बख्तावन महाराज री है। भाई म्हारा चाल्या चाल्या बख्तावनी महाराजी, कोई बख्तावनी महाराजी, गावजो चावरिया भिया। बोले बख्तामन जी महाराज की जय हो। तो कांई महाराज, तो गांव जोजार में आ और बाबा रामदेव जी महाराज रो मंदिर बणायो। बाबा रा भी बहुत बड़ा भगत, बहुत प्रेम। तो मंदिरियो बणायो महाराज बाबा रामदेव जी रो। तो बाबा रामदेव जी रो मंदिर बणा और बाबा हूं हलो प्रेम है। 12 साल बापजी पैदल गया रामदेव रा। बोले रामाराज कंवर की। एड़ी बड़ी तपस्या, एड़ी बड़ी भक्ति। और बापजी अठनूं चैत वैशाख रो महीनो आयो और बापजी ने एक वैराग्य उत्पन्न हुओ। तो कई तो एक जो मोटी पत्थर री शिला, अठनूं वो तावड़ो पड़े, गर्मी रो महीनो अपार, और बापजी मन में सोची कि अब मने और कठिन तपस्या करनी है, तो उण पत्थर माथे बैठ और श्री बख्तामन जी महाराज तपस्या करे। तो संत महात्मा लिखे, ए भाई, माऊं तो कुछ वे नी, जो करने वाला सब गुरुदेव है। तो गुरुदेव महाराज री आज्ञा पा और कई आगे भक्ति करे और कई बात उन्हें देखो। संत बड़े परमारती, शीतल जाका अंग, तपत बुझावे और की, प्रभु दे भगति में रंग। संत तो एड़ा है, संत बड़े परमारती, शीतल जारा अंग, तपत बुझावे और की, दे भक्ति में रंग। खुद दुख देख ले लेकिन भक्तों ने हुख देवे। खुद कठिनाई में आ जाए लेकिन भक्तों ने सुख देवे। और लिखे बख्तामन जी महाराज के मैं तो कुछ नहीं हूं, जो करने वाला गुरुदेव आप हो। हे निर्मला पीर जी महाराज, हे गुरुदेव आप हो। साहिब से सब होत है, बंदे से कुछ नाय, पर्वत से राई करे, राई पर्वती समान। एड़ा गुरुदेव री कृपा है। जद लिखे, सोनी मेरा सतगुरु है, लालम लाल तपाई। सतगुरु कुण है? सोनी जी। अगर होने जी, अगर होना ने अगर बाळ बाळ देवे हथोड़ा री, दे हथोड़ा री, दे हथोड़ा री, उसी प्रकार गुरु महाराज है। भक्तों ने, उण चेला ने तपा, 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 तपा ने पक्को कर दे। सोनी मेरा सतगुरु है, लालम लाल तपाय, गुरु प्रताप मन भेटिया तो कंचन देह बनाय। चेत वैसाखा माय पीर जी भक्ति धारी। ए चेत वैसाखा माय पीर जी भक्ति धारी। बड़ी चट्टाने बैठ तपस्या कर रहे भारी। बड़ी चट्टाने बैठ तपस्या कर रहे भारी। भारी गर्मी मायने जपे निर्मला पीर। मन लागो हरि नाम से, अरे दूजो नहीं आवे दाय भक्तो जी री साची महिमा। दूजो नहीं आवे दाय भक्तो जी री साची महिमा। ए सुणी सभा जितलाए पीर जी री, बाप जी री साची महिमा जी। भोलेनाथ जी महाराज की, बोले बख्तामन जी महाराज की। कई तो बापजी चेत वैसाखा माय आप भक्तों जी भक्ति धारी। चेत वैसाख रो मीनो, ओ गर्मी रो मीनो, और बापजी मन में विचार कीधो, माला जपणी है। बड़ी चट्टान बैठ भक्ति करे भारी, बड़ी चट्टान। एक भाटो हाथ में नी लेवीजे बठे बापजी। भक्ति धारी है, मीना ऊपर मीना, मीना दो, तीन, चार, पांच, एक ही पल लगायोड़ी निर्मला पीरजी महाराज। चेत वैसाखा माय बापजी भक्ति धारी, बड़ी चट्टान बैठ भक्ति कर रे भारी। भारी गर्मी मायने जपे निर्मला पीर, मन लागो हरि नाम से मने दूजो न आवे दाय। अब मुझे तो और कोई दाय नी आवे। जद बापजी भक्ति धारता धारी, धारी, धारी। समय ऊपर समय चलतो गयो और अठूं बापजी ने भक्त लोग, शिष्य लोग बापजी ने पूना बुलाया है। तो बापजी पूना गया और भक्तां ने दर्शन दे और बापजी बठे विश्राम करे। तो कोई रात रा सपनो आवे बापजी ने और कई बात बणी देखो। सपने माई आविया किने? बख्तो जी महाराज रे सपने आप निर्मला पीर जी पधारिया है। सपने माई आविया, आया निर्मला पीर, हाथ जोड़ हाजिर खड़ा, कहो पीर जी ही बात। सपने माई आविया, आया निर्मला पीर, हाथ जोड़ हाजिर खड़ा, कहो पीर जी बात। बख्ता जी महाराज के, हो बाबा जी, हो पीर जी महाराज, मने आदेश करो, आज्ञा दो, मने कई करणो है। सारण माई जावणो, सेवा करो दिन रात। गादीपति होवजो, ओ मारो आशीर्वाद, ओ मारो आशीर्वाद। बापजी सपना में आवर केवे, बिल्कुल आप तुरंत प्रभाव सारण जाणो है और बठे जा और गादीपति बणो। क्यों बापजी ने पहला मालूम पड़ गो। अठीनूं नारायण जी महाराज समाधि रो समय हो गयो उन्होंने। तो बापजी पल भर में आप समझो कि सारण आ पहुंचा है। भोलेनाथ जी महाराज की। बापजी पूना गया और आधी रात रा पूना में सपना पधारिया श्री निर्मला पीर जी महाराज कि जाग बख्ता, अब अठे थारो कोई कुछ काम नहीं है। तो बापजी रातों रात गांव सारण में आया। सारण में आया तो आगे देख्या बापजी नारायण वन जी जो आई जी महाराज था, सतलोक हो गया। तो अब वहां एक सत्य की गादी है, बठे बीजा कोई नी चले, बठे सत होय तो ही हाले, बाकी नहीं चले। तो कई आप बख्तो जी महाराज गांव सारण में आवे और गांव रा लोग आस पड़ोस रावत राजपूत समाज कई तो गुरुदेव ने बधावे और कई आ गादी माथे बिठावे, जो वा सत की गादी है। और बापजी ने सत्य वैराग हो गयो। जद लिखे भक्त लोग, ले लो आईने बधाई, तिलक री करो तैयारी। अरे लो आईने बधाई, तिलक री करो तैयारी। करजो मां पे मेरी बख्तो जी अर्ज गुजारी। बख्तो जी महाराज निर्मला पीर जी ने हाथ जोड़ अर्ज करे, हे दाता, मां पे मेहर करजो, मारी लाज राखजो। अरे ले लो आईने बधाई, तिलक री करो तैयारी। करजो मापे मेरी भक्तो जी अर्ज पुकारे। ढोल नगाड़ा बाज रया, सखियां मंगल गाय। गांव सारण रे मायने अबे गादी दिया बिठाए पीर जी री सांची महिमा। अबे गादी दिया बिठाए पीर जी री सांची महिमा। सत गादी दिया बिठाए पीर जी री सांची महिमा। सुणी सभा चितलाई भक्तो जी री, पीर जी री सांची महिमा जी। अरे अमर जोगी आया बापजी आया, बापजी आया, अमर जोगी बणने आया ओ। ए जी। बोले भक्तावन जी महाराज की, भक्तावन जी महाराज की, बोलो निर्मला पीर जी महाराज की। तो आप लिखे, अरे ले लो आई जी ने बधाई और तिलक री करो तैयारी। आप तिलक री तैयारी करे तो वठे सत की गादी है साहब। आपने आगे भी कियो और भी कहूं, और कोई फोरा पतला रो काम नहीं है साहब। ये तो बापजी निर्मला पीर जी महाराज बालपणा में भक्ति और भारी तपस्या कीधी। उसी प्रकार बापजी भक्ता जी महाराज जो भक्ति करिया वा आज आप सबरे सामने और म्हारे भी सामने। ले लो आई ने बधाए, तिलक री करो तैयारी। अरे करजो मापे मेर भक्तो जी अर्ज गुजारे। सब कह दियो बापजी, आपरो राज तिलक करणो है। तो कई तो ताळा वे बंद था जको खुले और कई आई जी महाराज ने बधान लेवे। ढोल नगारा बाज रिया, सखियां मंगल गाय। अरे गांव सारण रे मायने अब गादी दिया बिठाए, पीर जी री सांची महिमा। सुणी सभा चितलाए, भक्तो जी री सांची महिमा। अरे सुणिया रोग कट जाए, कष्ट मिट जाए, पीर जी री सांची महिमा। बोलो भक्ता जी महाराज की, बोले भक्तावन जी महाराज की जय हो। तो एक छोटो सो भजन म्हारे आपरे आगे पेश करनी चाहूं। आ बापजी री जो जीवन कथा थी, आज भी बापजी मौजूद है और बापजी री बिल्कुल आज्ञा हूं जेड़ी आई जेड़ी मैं आपने सुणा रियो हूं और भी सुणाता रहेला। भोलानाथ जी महाराज की। आज रो शुभ स्थल, शुभ मंदिर प्रांगण, श्री कंगेरी वडेर बेंगलोर से आई माता जी के दरबार में हो रहा है और साउंड बज रहा है श्री भैरवनाथ जी साउंड और श्रीमान दुर्गनाथ जी महाराज। साउंड की तो बात ही कुछ और है। हमारे कीबोर्ड पे संगत करे भाई मनोज भाई, हमारे ऑटो पैड पे श्रीमान राजू भाई और राजू टू रिदम पे। बहुत बहुत धन्यवाद राजू। ओ निर्मला पीर जी ने धावे जारा। ओ निर्मल पीर ने धावे जारा, दुख मिट जावे ओ। सारण री धरती रा मोटा पीर जी। ओ निर्मल पीर ने धावे जारा, दुख मिटी जावे ओ। ओ निर्मल पीर ने धावे जारा, दुख मिटी जावे ओ। सारण री धरती रा मोटा पीर जी। सारण री धरती रा मोटा पीर जी। जय हो। ओ साचा मन सूं धावे जारा, दुख मिटी जावे ओ। साचा मन सूं धावे जारा, दुख मिटी जावे ओ। सारण री धरती रा मोटा पीर जी। पीरा सारण री धरती रा मोटा पीर जी। ओ, अरे नारायण मन जी ने धावे जारा, दुख मिटी जावे ओ। सारण री धरती रा मोटा पीर जी। पीरा सारण री धरती रा मोटा पीर जी। और ओ बख्तावन जी ने धावे जारा, बख्तावन जी ने धावे जारा, दुख मिटी जावे ओ। सारण री धरती रा मोटा पीर जी। पीरा सारण री धरती रा मोटा पीर जी। जय हो। ओ, अरे बायड़ वाला भेरू जी री पालकिया वो आवे ओ, बायड़ वाला भेरू जी री पालकियों आवे ओ। सारण री धरती रा मोटा पीर जी, पीरा सारण री धरती रा मोटा पीर जी। ए जी निर्मल पीर ने धावे जारा, दुख मिटी जावे ओ। सारण री धरती रा मोटा पीर जी, पीरा सारण री धरती रा मोटा पीर जी। बोलो भगत और भगवान की, आई मात की, बोले श्रीनाथ जी महाराज की।